आज आली वीडियो इतनी जबरदस्त है, आपकी चोंच तोड़ देगी। दुनिया में बहुत सारी सेलिब्रिटी के जन्मदिन तमने देखे होंगे, बहुत सारे लोगों के जन्मदिन देखे होंगे। कोई एनिवर्सरी मनावे, कोई जन्मदिन मनावे, बेरा नी के के करे हैं। लेकिन एक माँ खातर इतना जबरदस्त जन्मदिन किसने मना दिया और क्यूकर मना दिया, वो आप पाछे देख रहे हो। आड़े नहीं, मेरा कैमरामैन के पीछे, मेरे पीछे नहीं, उरान आ जाओ। ये जो सामने जो तस्वीर देख रहे हो, जो सामने गोरी खड़ी है, माँ, माँ गोरी है, उसका बेटा है नंदी, और सामने नवीन जैन और उनके साथी खड़े हैं, और संत गोपाल दास जी जो कि मतलब पाणी पाणी पे चल पड़े हैं, या पाणी आली गाड़ी नहीं आऊंगी जुगरा के, तो महाराज जी पाणी पाणी पे चलनी है महाराज जी हैं। इनके लिए तो मैंने कहूँ गिनीज बुक में रिकॉर्ड दर्ज हो जाना चाहिए। 6-6 महीने भूखे रह ले हैं, ये कसूते इनके अंदर एक चमत्कार है, के है। फिलहाल जो सामने तस्वीर में गोरी माँ को देख रहे हो, इसका जन्मदिन मनाया गया। पीछे सुंदरी है। आ जाओ जी नवीन भाई, महाराज जी आप आगे आ जाओ। पहले सारे के सारे राम राम मान दो, मैं मार दर्शक। राम राम। गौ माता की जय बोल दो। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। और देखो, देखियो रे, देखो कितना खूबसूरत, देखियो इसकी खूबसूरती का आगे क्या है, देखियो कितना प्यारा नंदी, देखो कितना प्यारा नंदी और कितना खूबसूरत लगे है। और फिलहाल इसका नामकरण कराया गया है नंदी का, नंदी महाराज का। तो बताओ जी, किस किस तरह ये जो इस तरह जन्मदिन मनाने का जो दिमाग में आया आइडिया, इसके पीछे लॉजिक के है और क्या मैसेज आप देना चाह रहे हो नवीन भाई? लॉजिक तो के है इसमें भाई, या गौ माता की जितनी सेवा हो जाए उतनी बढ़िया है, निस्वार्थ तरीके ते तो। और जी। म्हारे पे तो बहुत ज्यादा एहसान है गौ माता के, क्योंकि इस गऊ ने जब कोरोना चल रहा था ना, तो घणे तो नहीं, 100-200 आदमी तक तो ठीक करके भेजे। ताड़ी बजाओ भाई एक बार, ताड़ी बजाओ। बोला, तेरे पास गाड़ी है, बंगला, धन दौलत है। बोला, मेरे पास गाड़ी है, बंगला, धन दौलत है, तेरे पास क्या है? हर तो रे, गोरी रही, गौ माता रही। माँ से ऊपर कुछ नहीं भाई। अच्छा जी। ये इसका मतलब ये था, कुछ साथियां ने मिलकर ऐसे ही डिसाइड किया अक भाई गोरी ने बड़ी सेवा करी, बड़ा दूध दही। मैं तो न्यू कहूँ, जितनी भी गां हो चाहे भैंस हो, सबका मनाना चाहिए जन्मदिन। अपना अपना जन्मदिन मनाए तो क्या हो भाई? बिल्कुल, बिल्कुल। और इसलिए सब साथियां ने मिलकर यो जन्मदिन मनाया है और भंडारा करा है। केक काटना वाटना तो छोटी मोटी बात हो जा है। बिल्कुल। वो तो म्हारे तेरे जिसे करे हैं। हाँ। लेकिन सारे साथियां ने मिलके, सारे भाईचारे ने मिलके और ये डिसाइड करा, भाई पूरा बड्डा भंडारा लावांगे। हजारों लोग देसी घी का अपना भंडारा चख के गए हैं, प्रसाद ले गए हैं, गौ माता का आशीर्वाद ले गए हैं। तो भाई हम तो देखो यही कहेंगे कि इसकी जो गौ माता रखी गई है, जैसे 28 अगस्त, इसको पर्टिकुलर बाकायदा तारीख ध्यान में हाँ, हाँ। 27 अगस्त। या वैसे आलंकारिक रूप से रखी गई? आलंकारिक का क्या है, या ये भी 3-4 साल की होगी। अरे या ब्याबेली न्यू मान लो, और इब यो जो इसका बाछड़ा है, इसका नाम धर दिया आज नंदी। के नाम धर रहा है? नंदी। नंदी के लिए ताड़ी बजाओ भाई एक बार। अच्छा, इसलिए और इससे बढ़िया और हमारे लिए क्या सौभाग्य होगा, हमारे गोपाल दास जी, इनसे बड़ा तो कोई गौ भगत हो नहीं सकता। बिल्कुल। और जिन्होंने अपना जीवन कुर्बान कर दिया, अपना सब कुछ कुर्बान कर दिया, अपना शरीर खराब कर लिया। जी, जी। ना, ना, आप थोड़ी बोलोगे, हम बोल रहे हैं गुरु जी। हाँ, बिल्कुल। और आज से नहीं, हम तो बहुत सालों से परिचित हैं। और मैं ये मानता हूँ कि वो तो देखो लोगों के ऊपर है, बाकी मैं ये कहूँगा कि जो गायों की लड़ाई, जो गोपाल दास जी ने पिछले 5-10 साल में तो जो हमने तो देखा है, जो वह जो लड़ी है, उसके तो मेरे ख्याल में किसी ने नहीं लड़ी होगी। बाकी बहुत लोग हैं, गौ भगत हैं, काम करते हैं और देख लो भाई, पैरों में लग लो। जी। उनका हम तो ये कहेंगे कि भाई जो गां है, या बात साची है रे, इसने न्यू ना मानिए कर वो भाई। हाँ भाई। भगवान की सुन, मैं अपनी भी कहूँ हूँ। हाँ। इसने तो इतना सुकून और शांति दी है इस गां ने, इसलिए करे है, आत्मा तै करे है ना, तो कोई आड़ै के जरूरत सै भाई हमने। बिल्कुल, बिल्कुल। और देसी घी की जरूरत थी, डालडा रिफाइंड खवा देते। तो के के कार्यक्रम करे आज के, थोड़ा आज का कार्यक्रम ये था कि भाई अपना हरियाणवी संस्कृति, अपना रागनी थी, गौ माता पर रागनी देशभक्ति की थी। और भाई खीर बना रखी थी। इब तो टाइम पता है नहीं, बुआरी आया है। मार के तो काम हो गया, जो लेट आए नहीं, बोला भीतर गए तो भंडारा खत्म, बाहर आए तो जूते गायब। तो लेट आए बात तो। देसी घी का भंडारा था, खीर थी और हलवा था और भाई बढ़िया सब्जी बन रही थी, पूरी थी, मतलब जो भंडारे में प्रसाद हो, है ना? बिल्कुल। सब कुछ था। अरे ये केक कैक तो भाई, ये मम्मी मामियां के केक कटा रहे हैं, माँ के लिए तो भंडारा है। और एक चीज सुनो भाई, मैं कहा करूँ, दुनिया में कोई किते चले जाइयो, लेकिन अपने अपने बालकां ने अपना गांव जरूर दिखाइयो, अपने अपने बालकां ने अपना खेत जरूर दिखाइयो, लेकिन अपने अपने बालकां ने अपनी माँ के बारे में जरूर जानकारी दो, क्योंकि या जननी है जो अपने भारत माँ ने, जिसने धरती ने और भारत ने माँ को पूरी दुनिया में, और गाय ने माँ का कहने वाला इकलौता देश है। नहीं, बिल्कुल है। अरे, इसमें कोई वो भी नहीं है। और मैं, ये सरकार की भी बात है। देखो, मेरे ऊपर दो केस हो रहे हैं गायां के। बाबा जी पर तो कई हो रहे हैं। बाबा जी तो और एक बार तो हम कैप्टन ने भी मुन्न के घर के बाहर गए थे। और एक बार तो बाबा जी ने तो आपने पता है, आड़ै देश का सबसे बड़ा आदमी आया था, ठाडा आदमी आया था, अमित शाह। सांड उसके, पुलिस का आरोप है कि बाबा जी ने, हम लोगों ने साजिश करके और सांड घेर दिया था। तो हालांकि वो तो चलो कोर्ट में केस है, कुछ कहना ठीक नहीं है। तो बाकी जिसने भी घेरा सांड, आगे सांड घेरने में भी कोई प्रॉब्लम ना है। तो भाई सब न्यू कहते, "अच्छा, उसके आगे।" तो वा हिम्मत कित तै आई थी, वा मोटा भाई आगे किसे की इतनी हिम्मत है, वा हिम्मत कित तै आई थी, वा इनका दूध पी रखा है, इनका घी खा रखा है, और ना उसके आगे तक उनका तो कोई उसके खिलाफ बयान देने में लोगों का बिल्कुल, बिल्कुल। हालत खराब हो जा है। तो मेरे भाई, हम तो सरकार ते भी या बात कहे हैं, अक भाई तम गां के नाम की वोट खाओ हो, नेता हैं वे भी जब चुनाव होगा ना, न्यूए जमाओगे, फोटो तराओगे। या एक गहरी बात कही है नवीन भाई ने, क्योंकि देखो, गाय के नाम पर राजनीति बहुत होवे है, लेकिन वह बात है, बोला राजनीति हो जाए, गाय की कदर नहीं होने पाती। और यह बात हकीकत है, बहुत सारे लोग गाय के नाम पर राजनीति करें, लेकिन उनके घर गाय भी नहीं पाती है। ऐसा हुआ है, क्यों जी? गाय कोनी पाती नहीं? हाँ, या बड़ा या विडंबना है भाई, दुर्भाग्य है। और भाई, वो कौन से थे, भगवत दयाल शर्मा, पहला सीएम था ना हरियाणा का, फिर बंसीलाल, देवीलाल, बंसीलाल, चौटाला, हुड्डा, भजनलाल और जितने भी मुख्यमंत्री आए, सीएम हाउस में गाय बंधा दी संत गोपाल दास जी। आज अब मुख्यमंत्री जो है इस टाइम सीएम हाउस में गाय गायब है, इसका जवाब आप दो। तो सोच का फर्क है, वो संवेदना का फर्क है। बाकी तो बोलते हैं मंदिर मस्जिद दूर है, कठिन जाप हरि नाम, गौ माता के श्री चरणों में बसते चारों धाम। तो सौभाग्यशाली हैं और ये कृतज्ञ भाव से जो नवीन ने बात रखी है, देखो जी। ये सबके लिए प्रेरणा और सुकूनदायी है कि भाई बेटे पाछे। हाँ, जी, जी, जी। कि इस प्रकार से माँ का कृतज्ञता जो प्रकट की और ये बताया कि भाई गौ माता का तो मतलब आदि से अंत तक इस बिना तो गति और मति है ही नहीं। बिल्कुल। और जो आज ये साक्षात इस हिसाब से ये काफ़ी लोगों में एक बड़ी इसके प्रति भावना को दोबारा से जो जीवित करने का काम ये। ये कौन सी नस्ल नवीन भाई, गिर है क्या? कौन सी है? ये साहिवाल गिर है। साहिवाल गिर। अच्छा, ये तो गोरी, इसका नाम? सुंदरी। इसी की बेटी है? हाँ, ये इसी की बेटी है। अच्छा, अच्छा। ये चलो। पहले ब्यास की है। अच्छा। ये दूसरे। ये हिसार की तरफ से गाय आई थी, ठीक, उसकी बेटी है। ये छोरा कै दिन का हो गया? 3 साल की ब्यागी, पहले ब्यास की है। 12। अच्छा, चलो फिलहाल इन लाइव तस्वीरां पर जुड़्या था, आप भी कमेंट करके एक बार मुंह दिखाई करवा दो भाई माँ की, माँ की मुंह दिखाई करा दो। और फिलहाल ये वो खूबसूरत तस्वीर, नज़ारा, जिसको देखने के लिए आने वाली पीढ़ी तरसेंगी, दिखने नहीं मिलेगा, क्योंकि गोवंश के पीछे बहुत सारी इसी ताकतें हैं जो खत्म करना चाह रहे, क्योंकि इसका दूध पियोगे तो बुद्धि आओगी, बुद्धि रखना चाह रहे। एक चीज और भी कहूंगा मैं, बहुत से साथी, लाखों भाई आपने देखे आ रहे हैं, गारंटी दूं हूं मैं, जो खासकर और घणी बड्डी तो मैं कहता हूं ना, आजकल जो ये लोग मतलब डिप्रेशन की गोली लेते हैं ना, मेंटल उसकी गोली लेते हैं, भाई गां है अपने घरां रखो और उसकी बढ़िया सेवा करो, बढ़िया उसकी मसाज करो, खुरेरा मारो, नवाओ धवाओ, बढ़िया खिलाओ पिलाओ, उसके पास टाइम बिताओ। मैं गारंटी दूं 100%, गुरुजी ने तो खैर बेरा ही है इन चीजां का, कति 100% इलाज है, कित्ते डॉक्टरां धोरै जाण की जरूरत नहीं, गारंटीदार। बाकी सगा ना होता हो, तो आड़ै बाग में आ जाएगा, मैं बता दूंगा। और मैं साक्षात इसे, कई तो घणे बड़े बड़े आदमी हैं, वे तेरे आगे ही बाण में तो घबरावेंगे। और ना तो घणे बड़े बड़े आदमी हैं, नाम हूँ बता दूंगा, तू भी न्यू कहेगा रै ठीक है, ठीक करे हैं कोरोना में, और इस गोरी ने ठीक करे हैं। और मैं तो ये कहूँगा, जितने भी भाई हैं, सब तै ये कहूँगा, और सरकार तै भी, मैं, समाज और सरकार दोनों की बात है। गौ माता कहना बंद कर दो या तो। सही बात है। और नहीं, माँ कह के माँ की बेकदरी। तो फिर उसकी बेकदरी होना मत, चाहे वो सरकार हो, सिस्टम हो। सब रोगों की, सब रोगों की और सब लोगों की एक दवाई, गौ माता के श्री चरणों में आ जा मेरे भाई। एक काम करो भाई, देखो, आपां ने ये नवीन भाई ने जन्मदिन जो मनाया है, इसका, गोरी का, ये एक मैसेज है पूरी दुनिया के लिए। और अकेला न्यू नहीं भाई, भारत के लिए या गाय सौभाग्यशाली है, पूरी दुनिया में। आप देसी नस्ल, साहिवाल नस्ल, गिर नस्ल जो है, ये नस्ल सुधार पर काम होणे थे। ये मेरे बेटे की खुद राजनीति वाले नस्ल बिगड़ी पड़ी है, गाय किस नस्ल सुधारेंगे? तो बड़ा दुर्भाग्य है यूं। तो नस्ल सुधार के काम नहीं होए। ऊपर तो अमेरिकन ब्रांड थैले ही, बताओ उनका के गणा था, गधा अर सूर का मिक्स बीज हुआ और बीच में लेके गेर दिए। इसकी बेकदरी करण खातर षड्यंत्र रचा गया, अमेरिकन बीज ठा ले। म्हारी माँ भी मरण लाग रही है, गऊ माता होगी ना, तो हम तो माता मानना है तो रखें हैं भाई, कोशिश पूरी रहे भाई, पूरी सेवा पाणी। बिल्कुल। एक्सीडेंट हो के बेटे भी मरण लाग रहे हैं। मैं आपको जानकारी दे देता हूँ, करीब, वैसे सरकार का डॉक्यूमेंट है ये, तो करीब 1000 आदमी मर रहे हैं एक्सीडेंट हो, करीब 4-5 हजार, हरियाणा की बता रहा हूँ, हरियाणा में गाय से। अच्छा, दूसरा मैं उन लोगों तै भी कहूंगा जो बहुत से न्यू चलावे, आवारा बोला गाय। हाँ, हाँ। आवारा गाय कोन्या, आदमी आवारा है। जो जब टाइम आवे है तो इसका दूध ले ले हैं, फिर इसने छोड़ दें सड़क पे। तो आवारा वे हैं, मतलब स्वार्थी वो लोग हैं, जो लोग जब काम की रही तो ठीक है, नहीं तो छोड़ दी। तो इसलिए मेरे भाई, हम तो यही बात कह रहे हैं, समाज और सरकार दोनों की जिम्मेदारी बनती है कि बहुत सी चीजें हैं, उसको नस्ल सुधार की बात, जैसे आप कह रहे थे, नस्ल सुधार की बात है, या जब हम रखेंगे या जो भी प्रॉब्लम आती हैं, तो भाई बात यह हो रही है। बाकी बहुत लोग हैं, गऊ में दान भी करे हैं, गौशाला में दान करे हैं, उनके ताणे चल रही है, सरकार तो कुछ चला नहीं रही। बहुत से गौ भगत हैं भाई, चला रहे हैं सिस्टम ने, तो वो भी ठीक। एक बुजुर्ग ने बहुत स्याणी बात कही थी, हालांकि इंग्लिश कोनी आवती, लेकिन बहुत स्याणी बात कही उन्हें। न्यू बोले, करमू बेटे, बोला सरकार वा जो सरक सरक के काम करे, और बोला गवर्नमेंट वा जो गौर तै काम करे। ये बोला सरकार है, सरक सरक के चल रही है। और एक चीज और है, बिना मतलब का थोड़ा सुने, बोला म्हारी कुत्ती बोला शेर का मुकाबला कर ले, जब उसके जी में है तो, लेकिन मरणा म्हारे की उसके जी में नहीं आंदी। नीत खराब है सरकारां की। इस गाय की किसी ने सोची नहीं। हम गारंटी देवां, छाती ठोक के, डंके की चोट पर नाड़ ठा के आंख मिला कहवां, आज गोवंश ने संभाल लो, अपनी देश की सारी बीमारी खत्म है। जातिवाद, क्षेत्रवाद, माओवाद, नक्सलवाद, आतंकवाद, रूढ़िवाद, पार्टीवाद, बाबावाद, अंधविश्वास, पापाचार, दुराचार, बलात्कार, चमत्कार, गरीबी, बेरोजगारी, भूखमरी, अशिक्षा, कुपोषण, भ्रूण हत्या, दहेज प्रथा, निरी समस्याओं का रोना रोवां सारे, सारी खत्म हो जाएंगी। और एक इन्हें संभाल लो। एक और सुने, बात इकोनॉमी से जोड़ी जाए तो वो भी बता देता हूँ मैं जानकारी। इसका 3000 रुपया खर्चा हमारा, वैसे बता दूं एक गाय का, मेरे भाई, या दूध दे 10 किलो, न्यू मान ले एवरेज आ जा, अगर या कई महीने ताईं दूध दिया है, तो आज मेरे ख्याल में 50 रुपये तो, 60 रुपये तो होगा। हाँ, हाँ। और गाय का शुद्ध तो 100 रुपये है। कति 50-60 रुपये भी मानना है तो भी कितने का हो गया एक दिन में? सही बात है। 600 का हो गया, 18,000 रुपये का हो गया। 18 नहीं छोड़, 15 मान ले, 3000, 15,000 ते जब भी मानना और भी खर्चा काट ले, जब भी जितना ये डीसी रेट जितना था, या गा बचा दे है, जितनी डीसी रेट तनख्वाह मिल रहा है। सही बात, बिल्कुल। डीसी रेट की तनख्वाह जितना, अगर कोई ढंग से अगर करे, अपने पशु न कहे हैं, या तो हमारी माता है, कोई भी है, गाय हो चाहे भैंस हो, डीसी रेट की नौकरी जितनी तनख्वाह मिल रहा है ना, एक बचा दे अगर तरीके से करे। और सुनो, फिर रोना रोना भाई, समस्याएं आवेंगी, जो माँ ने दुखी करेगा, पाप सेधेगा पाप, तो उसका भुगत रहे हैं। भुगत क्यों कर रहे हैं भाई? जगह जगह लोगों की गाल खावा ये राजनीति वाले, लक्कड़ बग्गे, बागड़ बिल्ले, कुकुर मुत्ते, धोल कपाड़ी और बघेरे गाल खावा ये। क्यों? क्योंकि माँ को यदि तंग करने का पाप है तो इन पर पड़ रहा हो। दूसरी बात, एक बात लिखी नवीन भाई ने, बोले बिना काम की गाय खातर 27 पीसे। अरे न्यू बताओ, जब मान लो गाय माँ दूध ना देवे तो बिना काम की हो जाएगी जी वा? वही तो मैं कह रहा। बिना काम की लिख के पाप नहीं करे ना, बिना काम की लिखे महाराज जी, न्यू बिना काम की गाय के इतने, माँ बिना काम की आ रहा है। 80 रुपये कर दिए हैं उत्तराखंड सरकार ने, जो भी निराश्रित गोवंश है। इस सरकार में नवीन ने तो बहुत संघर्ष किया है, साथ में कंधे से कंधा मिला के 5,500 करोड़ रुपए सालाना जो अवैध है, मतलब, उसकी ऑक्शन कर रहे हैं चारागाह की, और कह रहे हैं कि विकास करना है। तो इसका हक खा के कौन सा विकास होगा, बताओ। पहले तो विकास की गुमशुदा की रिपोर्ट लिखवा दो भाई, विकास तो खू रहा है, विकास तो पै नहीं रहा, विकास गुमशुदा है। ये जो आवे है ना, इसी बीमारी आवे है, कदे काते काली आई थी, हमारे बड्डे बुड्ढा ने सुनी थी, रिबिया कोरोना आई थी। अरे ये जो इब चाल रहा है ना, कदे कितना पहाड़ पड़ गया, कितना बारिश आई, कितना डूबा, कितना, इसके जिम्मेदार हम हैं। प्रकृति की तो ऐसी तैसी कर रखी है हमने। हाँ। प्रकृति हो, चाहे पेड़ हो, चाहे पशु हो, पक्षी हो, हम किसी ने बूझते नहीं। सब तै पहले आदमी ने न्यू चाहिए, सब कुछ तन्ने चाहिए। तब वह प्रकृति तै अपनी बगावत करेगी, प्रकृति का बदला है ये, और प्रकृति तै कति गेर के दे ही तोड़ेगी। हमारी भी टूटनी है, तब हम के कहना, अपने थोड़ा बहुत पहले धर्म कर ले, हम तो नहीं सोचते। चलो, यह समस्या है, भाई माँ की बेकदरी है। कदर खत्म हुई तो गदर मचा। और समाधान सुन लो, समाधान के, ये जितने लकड़बग्घे भ्रष्टाचार करे हैं नी नवीन भाई, महाराज जी, उसका 0.1%, उस भ्रष्टाचार का 0.1% भी इस माँ नै संभालण में ला दे तो माँ की बेकदरी नहीं होगी। इतना बड़ा बड़ा है, लंगड़ लोवा लंगड़ सारा खा गए। और जानकारी दे देता हूँ। पूरे देश में सिर्फ 6000 पॉलिटिकल लोगों के पास 10 लाख करोड़ की प्रॉपर्टी है। मैं नहीं कह रहा, एडीआर की रिपोर्ट करी, रिसर्च। सच्चाई है। जितने भी देश के एमएलए, एमपी हैं, उनके पूर्व जो एमएलए और एक्स एमएलए मान लो और अब प्रेजेंट के, उनकी एक नंबर की दिखा रखी है 85,000 करोड़, एक नंबर की। तो दो के सारे, तो उसमें एक रिपोर्ट में आया करीब, अगर एक्स एमएलए, एक्स एमपी जितने, उससे नीचे नहीं, नीचे तो आ ही नहीं रहा मैं, पार्षद और सरपंच और जो है उननै नहीं आ रहा मैं, एमएलए और एमपी की बात कर रहा हूँ, 10 लाख करोड़ की संपत्ति के मालिक हैं वो। वो 10 लाख करोड़ भाई उनके का अपने, बताओ भाई, अपने हैं वो तो। और एक चीज और देखो महाराज जी, भगवान ने सारी चीज फ्री दी नवीन भाई, पाणी, हवा, रोड़ी, रेती, बजरी, सरिया, लोहा, सोना, सब फ्री। सरकारां ने क्या करा, ये सारी चीज हाईजैक करी, उस पर जीएसटी ठोक्या है और इन्हें कुछ नहीं करा। सच्ची बात तो ये, 75 साल आजादी के हो गए, सारी चीज कब्जा में ली और उस पर जीएसटी ठोक्या और करे के? तो फिलहाल दो विलुप्त होती प्रजाति आड़ै खड़ी है भाई, एक या माँ, या विलुप्त होती प्रजाति है, और एक ये संत गोपाल दास, ये विलुप्त होती प्रजाति है भाई। अरे एक और भी है। ये भी नहीं पाने आगे। ये तो है, ये मर्द माणस भी लुप्त होने लग रहे हैं। हाँ, यो विलुप्त हो जाएगा भाई। यो नवीन भाई भी विलुप्त होती प्रजाति है। छाती ठोक के पालनी है। जय हो। मैं इसलिए कह रहा हूँ ये बात, आज सिस्टम और सरकार के खिलाफ आवाज उठाने वाले आदमी नहीं मिलते यार, क्या करें बताओ? बिल्कुल, बिल्कुल। हैं? बचे मिलते को ना। ये केक भी देखो, केक प्रेम कर लो थोड़ा। हालांकि चलो, ये एक सिंबॉलिक है भाई, क्योंकि हाँ, उन लोगों के लिए भी है यू, जो भाई न्यू सोचे ये तो धक्के खाण की खातर बनी है। और ये तो हालांकि सड़क पर रे माटी, बिरान माटी, बदीन माटी बन के दिहाड़े हो रहे गोवंश के। चलो जी, ये देखो दिखाई भाई मोहित, गौरी माँ का केक। और गौरी और सुंदरी। ले भाई, दोनों ले। अरे, ले, ले, ले। आज भाई साहब थोड़ा आगे इधर जाओ। जी सर। अरे, खाओगी कि ना खाओगी? गौरी माँ की जय। गौ माता की जय। भाई, बताऊं, यू सोचता है विदेशी, सुनो, यू विदेशी या देसी, विदेशी के लिए कोई इसका मेल जोल नहीं। या सूंघ के छोड़ गई, न्यू बोली ना, म्हारा काम की चीज कोनी, ये तो विदेशी कल्चर है। देखो गौरी गाय में साक्षात है, वो है, देख ले। साक्षात है। देख, गौरी ने मतलब, या न्यार खावे है। हाँ, और यू हैं? वो तो चारा कहे है ना, न्यू कहे हैं उनका चारा, और इसने सब खावे है। माँ ने बता दिया, भाई, विदेशी कल्चर को अडॉप्ट नहीं करूंगी मैं। देखो, सूंघ के दूर हट गई। दूर काट के तुम खा लो, लो। ये प्रैक्टिस करने के लिए हाँ। थे, वास्तव में हाँ। नहीं करती है। वे ताड़ी बजाओ भाई इस बात। सही बात है। न्यार खा लेगी, घास फूस खा लेगी। हाँ, यू मम्मी वाला सौदा, माँ वाला नहीं है। हम तम सारे खावां। यू मम्मी वाला सौदा, माँ वाला नहीं है यू। ये दिखाने के लिए वास्तव में नहीं, नहीं, वो भाई, मैंने झोली करी कई बार हमने, और एक झोली आप सारे करो भाई, सारे। या झोली किस लिए है? सारे कर लो भाई झोली। अपना गोवंश ने बचाण खातर हम न्यू नहीं कहंदे आड़ै तम चंदा दे दो। हम न्यू कहां इस झोली में तम इस गोवंश के लिए शेयर करो रे इस वीडियो ने। लो भाई, कर दो। जमा चोट्टा मारो शेयरिंग, आ जाओ भाई, आ जाओ सारे। ये झोली कर ली भाई, गोवंश के लिए, गौ माता के लिए, क्योंकि जिस गोवंश की बेकदरी हो रही है, चलो गोरी और सुंदरी की तो सेवा भाई कर रहा है। नहीं, जिस धोरै जो कुछ है, हाँ। आपके गांव में हो, धोरै हो, लवै हो, कित्ते भी हो, अगर जे 2 रुपये दे देवेगा कोई गौदान के लिए, के प्रॉब्लम भाई गौशाला में? बिल्कुल, बिल्कुल। किसे धोरै 2 रुपये हैं, अपने गांव की है, गवांड की है, आसपास है, दान दिए थे, कुछ नहीं घटता, बढ़ता ही वो बढ़ता। कहानी करो, दान पात्र को पात्र देखे, ये तो पात्र हैं भाई, ये पात्र हैं। और सुनो, एक चीज और है, हम जब भी भाई, नवीन भाई, किते हम जावां दूर दराज, लोग न्यू कह दे रहे, तेल के पीसे ले ले, टेम के पीसे ले ले, मैं कुछ नहीं चाहिए, सिर्फ लवै धोरै कोई विकलांग गौशाला हो नी, उसमें अपनी इच्छा तै जो थारे पै दान पुग्गै पुगा दियो। म्हारा तो ब्रैकेट में नाम लिख दियो बस, भाई कर्मों से प्रभावित होकर, धर्मों से प्रभावित होकर गौशाला में दान करें। हमने और कुछ नहीं चाहिए, इस गौवंश की बिरान माटी बचा लो, अपना देश यू कलंकित होने तै बचेगा। आण वाली पीढ़ी आपां ने कायर कोनी कहूंगी और कोसै कोनी की। गलत तो नहीं कहा जी? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। महाराज जी, एक आखिरी संदेश आप भी दे दो, आपका संदेश जरूरी है जाना जी। भाई, मैं एक मिनट, एक और रहूँगा। मैं, जितने भी साथी हैं, लाखों लोग आपको देखते हैं, मैं ये जानकारी दूंगा संत गोपाल दास जी, क्योंकि यहाँ ना याददाश्त बड़ी कमजोर है लोगों की। जी। मन माने 3 महीने में आदमी ने भूल जा, 6 महीने में भूल जा। इन आदमी के संत हैं, इन्होंने जो गायों के लिए किया है, गोचर भूमि के लिए जो किया, जो आंदोलन किए, और जिससे इन्होंने अपना शरीर भी बर्बाद कर लिया है एक किस्म से, तो बहुत सी समस्याएं आई। 6-6 महीने तक खाया नहीं कुछ, कोर्ट के चक्कर काटते पड़ते हैं, हॉस्पिटलों में रहना पड़ता है। और इस स्थान पर भी रहना पड़ता है। नहीं, वो रहना पड़ा है। तो वो तो, लेकिन मैं इसलिए ये बात कह रहा हूँ कि इन्होंने जो काम कर रखे हैं ना, जितने भी गौ भगत हैं या जो भी जितने लोग देख रहे हैं, ये बहुत पढ़े लिखे आदमी हैं, बहुत संपन्न परिवार से थे। बतानी पड़ेगी ना गुरुजी, रुको। बिल्कुल, ये गुरुजी तो बोलते कोई नहीं। न्यू को ना, ये तो मतलब म्हारे जिसा का तो खैर हम तो हूँ हंडा है, म्हारा तो 2 बीघे बिगड़िया है, उसमें कुछ भी ना होना। बड़े जमींदार रहे हैं, मतलब उनके हिसाब से ये, और बड़े पढ़े लिखे रहे हैं, यूनिवर्सिटियों में रहे हुए हैं। और गऊ के लिए जो इनकी भक्ति, गोचर भूमि के लिए, खासकर जो गोचर भूमि का जो इशू है उसको लेकर मैं बताऊं, तो इन भाइयां ने, बहुत से साथी भूल गए होंगे, तो ये संत गोपाल दास जी वही हैं। इनके त्याग के लिए ताड़ी बजाओ भाई। ताड़ी। ताड़ी बजाओ इनके त्याग के लिए, ये त्याग है जबरदस्त। नहीं तो पता नवीन भाई के काम हो रहा है। एक तो मैं गहरी बात बताऊंगा, तो मैं काम की। बोला रहे हैं, बोला घर किसके? बोले त्यागियां के, जिन्हें त्याग कर दिया, और बड़ी बड़ी बिल्डिंग चाहे पे। बोला ये लतड़े किसके सूखे भाई? बोले नागे बाबे के। बोले ये बालक किसके घूम रहे? बोले ये ब्रह्मचारियां के। तो इसे ऐसे सिस्टम चल रहे हैं भाई। राजनीति वाले तो ये है, वो तो कहंगे हम त्यागी हाँ, बड़ी बड़ी बिल्डिंग है उनकी, और वो कहंगे भाई हम तो नागे बाबे हाँ, उनके रेशमी वस्त्र पावेंगे, बालक घूमे बोले ये ब्रह्मचारियां के। अरे ये उन तना कह रहे जो ना, त्यागी गोत आले। ना, ना, त्यागी गोत आले के भाई। ना, ना, या बात सही, बिल्कुल, बिल्कुल सही बात है। त्यागी गोत आले खातर बात नहीं। जो त्यागी कहते हैं अपने। बिल्कुल, बिल्कुल। चलो, आप सारे अपनी माँ ने बचाण खातर इस वीडियो ने शेयर कर दियो। बहुत बहुत धन्यवाद। मैं हूं थारा देसी पत्रकार करमू। जय हिंद, जय हरियाणा, जय जवान, जय किसान। बोलो गौ माता की जय। गौ माता की जय। गौ माता की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव।